दौलतपुर सुफ़नबर सां برساتن سبب टे सौ साल पुराणे क़दीमी तारीख़ी मक़ामु نور नूर महम्मद कलोड़ो जा कुबा जो असल नक़्शो बदिलिजी वियो एस एस न्यूज़ जे रिपोर्टरु ग़ुलाम अब्बास मूजिब चोहठि एकड़नि ते मुश्तमिल एराज़ीअ ते ॿधलु क़ब्रस्तान अञां ताईं पाणीअ हेठि आहे शदीद बरसातुनि जे करे सिंध सेंद। में टेटीह साल हुकुमरानी कंदड़ु मिया नूर मोहम्मद कल्हड़े जी मज़ार जे दाख़िली दरवाज़े जो मथियों हिसो किरी मिया नूर मोहम्मद जे मिटनि माइटनि सलाहकारनि वज़ीरनि ऐं जनरल्स जे क़बरुनि मथां पाणी बीठलु आहे केतिरा ई मक़बिरा क़बरुनि जे मथां किरी पिया आहिनि जंहिं जे करे सियाती सरगर्मियुनि आसपास जे माण्हुनि बि अचणु वञणु छॾे ॾिनो आहे इलाइक़े जे साना विंदुधुरनि पब्लिक हेल्थ ऐं सकाफ़ती सिहत आर्कियालॉजी सिंध हुकूमत ऐं वफ़ाक़ी हुकूमत खां मुतालबो कयो आहे सिंध जे क़दीमी तारीख़ी आसार फ़ौरी तौर ते बचायो वञे नाज़रीन वधीक ख़बरुनि ऐं अप्टेज़ लाइ ॾिसंदा रह एस न्यूज़ वेब चैनल असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा हुआ